बिना निकाले निकल गे रे भैंसा। ले रे तरिया, ओ मन तो 11 बजे ल बताए हे, मैं 10 बजे भैंसा धोए ल पहुंच जाहूं। ते 2:30 बजे तक इंतजार करहूं, लेकिन घर वापस नहीं जाहूं। त अलगस ले छुट्टी दे रे तरिया, हम हो जाथन दादा, टाटा। अरे गर्मी के दिन मा पीपर तरी, आई पो पो बजाय। अरे लाली पिवरी रूप ला देख के, आई मोर जीव ला ललचाय, गोरी थोकन, बाई थोकन, तरी तरी मला सुवार गोरी चले मजा उड़ा। तरी तरी मला सुवार गोरी चले मजा उड़ा। गर्मी के दिन मा पीपर तरी पो पो बजाय, लाली पिवरी रूप ला देख मोर जीव ललचाय, गोरी थोकन दे, बाई थोकन खावन दे। तरी तरी मला चुचवाय रानी चले मजा उड़ा। तरी तरी मला चुचवाय रानी चले मजा उड़ा। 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 ये दाऊ जी। दरोगा। भैंसा धो के आ गेंव जी। अरे, त जा न खूंटा म बांध दे गा। हाँ। खूंटा म बंधा गे। त ओला भूसा उसा नहीं दे देस जी? हाँ। भूसा बोरा गे। अच्छा करे। अब ये ऊंसा का ए दाऊ जी? ओहो, फकत गधा अस, यहू नहीं जानस रे। हैं? ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के बात करे के ठेही बेटा। कैसे? जैसे खेत खार, हाँ। बनिहार भूतिहार, हाँ, हाँ। नौकर चाकर, हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठियाए के ठेही गा। जैसे नोनी बाबू, ये दे रे भाई। लइका लोग, सब गा। दाऊ माऊ। दाऊ माऊ, अरे दाऊ माऊ वाला। ये हमर छत्तीसगढ़िया मन के बात करे के ठेही नोहे दाऊ। अरे ठेही वाले।